हेलो संगवारी हो, आज हमर घर आमा काटत हन अचार बनाए बर। ये काटत हे, अउ ये काटत हे। के ठा आमा काट दिया सोदा? 100 ठा हे, कतना सन ला काटबो तभी पता नहीं। या। अउ अभी बहुत बड़े बड़े आमा हे, कलमी आमा हे। या। सब ला काट के खतम कर दे। अउ जतना जरूरत रही उतना बनाबो अचार। एक साल पूरही तिसने ना? एक साल नइ पूरे ना। हमन अभी आमा ल काट के सुखात हन संगवारी हो। अउ कोन कोन काय काय डालथो ना आमा में तो चटनी में, तो कमेंट करके बताहू। मतलब मैं बनाए के तरीका नहीं जानत हूँ, मतलब सीखूँ कहात हूँ। बनाए नहीं हूँ, काटत हूँ सौंसे। 5 किलो मिर्चा, 5 किलो हल्दी लान के डाल देबे ना। हाँ। हैं? हाँ, ते खाबे तहन 5 किलो मिर्चा में। खाहूँ ना। हाँ, तोर बर एक्स्ट्रा बनाए लाग। ए दे, एक झन काटत हे एकरा, काली लेके आए हन 110-20 ठा। हमर दई एकरा काटत हे, ये दे, यहाँ दे, यहाँ दे काटत हे, ये दे ड्राम में भर के राखे हे, ये काटत हे। अते बनाबे ना दई चटनी वो, हैं? जानो दई कोन बनाही तो। नहीं, ते नहीं बनाता। मैं तो देख हूँ कैसे कैसे बनाहूँ तो मैं का जान। ये दे हमर दई नहीं जाने का, हमन बनाबो संगवारी हो। हमर एती काटत हन, मतलब अलग अलग बांटा होए हे, एमन 50-50 ठा काटही। अउ काली बस सामान लानबो, ओकर बाद बनाबो। इसने कुछ बनात हे एमन ह। अउ ले बता, काय काय बताबे बता। बहुत ज्यादा गरमात हे जगह। अउ काकर काकर तनी गर्मी होत हे तो बताहू, हमर तहाँ तो बहुत ज्यादा गर्मी हे। अउ देसी आमा नहीं होय ना, कलमी आमा हे। हैं? तो कलमी आमा अच्छा है कि देसी? देसी अच्छा है। देसी अच्छा है। देसी के तो रुख भी नहीं है ना। मोर मम्मी घर जाने हन संगवारी हो, ये कलमी आमा के रुख हावे अउ देसी आमा भी हावे, लेकिन ये ह तोड़े बनी जैसे घर के ला तोड़िस हे। हाँ, चेघे भी तो नहीं सकों रुख ला। बड़े बड़े ला तोड़िस हे। तो नी काटस ने का? नहीं काटे नहीं सकत, बर्तन साफ करे जात हूँ। नहीं, नहीं, नहीं सर, सब साफ करे लागही तोला। ते करना। त एला काट के कैसे करबे अभी फेर? एला सुखाबो नहीं। त अभी तो शाम हो गेगा। त अभी ऐसे बगरा दे रहा बुझी, कल सुबह कन छत में बगराबो। काली? हाँ, कल सुबह कन छत में बगराबो, ओकर बाद में इतना टाइम बनाबो। हल्दी मिर्चा जो डालना रही काली डालबे नहीं? हाँ। तोला पानी में भिगो के राखे लागथे, ओकर बाद सुखाए लागथे, उहाँ ले फेर हल्दी मिर्चा डालबे। हाँ। हैं? तो सब ला खाएच बर नहीं पूरा। बहुत ज्यादा ले आने कस लागत हे मोला तो। आमा ला। तो बांटा होही आमा चटनी हे। हाँ। ना? हाँ। तोर मम्मी घर लेही आधा ला? नहीं, मम्मी घर नहीं दे। मोर बहिनी घर ला देबो, अउ मतलब दोनों घर। त ओमन बनाए नहीं सकी? ओह बनाए नहीं जाने। कैसे? पर सास से भी तो नहीं बना दे। लइका मन खाथे ओकर सेती ना बनात हूँ, ओकर मन बर छोटे छोटे काटे हूँ जी। मन एक ठो ला लेही ना तो खइता कर दी, ओकर सेती ना ये छोटे छोटे, छोटे छोटे ही करके छोटे छोटे बनाए। वहाँ तो देख ना, वो मन दोनों झन काटे भिड़ गिन। ते अतकी ल काट देना तो टुकनी में ततकी ला। लगते काट भी है तोर बांटा है। मैं बांटा काटता रहे ना, मैं खाई भी नहीं सको, देख एक एक ठो कहूँ। मोर बांटा नहीं हो, मैं काटे नहीं जानो गा, मैं काटे नहीं जानो संगवारी हो। अरे हमला काटे बा कहाथे, ये बैठे हो मैं हाँ। मतलब बनाए भी नहीं हो, जिसने जिसने काम नहीं करो उसने उसने करो कथे। ये दे, अब कौन कौन आमा चटनी इसने बनत हो, आमा के अचार बनत हो, तो बताहू। जय जोहार संगवारी हो, फिर नया ब्लॉग में मिलबो। अभी बर राम राम।